ए हाय देख। अरे का बेलाऊ काहे मूर्ति बन के खड़ा बारे? ए का बेलाऊ बोल ना, बोल रे। ए साला पार्टी में गांड चुरुक गेल बा। ए भाई हई देख हमरा बचपन के फोटो। ए रहे दे, अबके तो मनुआ एगो कुत्ता के बच्चा देखेबे कैलक ह। जानता रहा भाई लोग, ई दुनिया में दोगला सके कमी नहीं खे। अब जैसे हमरा हई दोस्ते के देख लो, दोगला के पहचान अच्छा को लेवेला। कारे तोर बउआ कितना दिन के बेलगवा भी? 2 महीना के काहेला? ना कल देखनी बा खेला होत ले कि बोला बुआ कथी खइबा, बोला बोला का खइबा तू बोला। ता मान ले 2 महीने के लइका तो ऐसे कह दी कि पापा खाए तो तोरा गारे बियाह हो जाई। हाँ हो। न तीर से न तलवार से, न तीर से न तलवार से मैं तुमको खुश करूंगा अपने गार से। ए साला प्यार से मुंह से निकल गेल हा। ऐसा ठीके कहलक। साला कल हमरा माल के भाई हमरा के जान से मार देवे के धमकी देत रहे, आ उ समझते नहीं खे हमहू प्यार कइले बानी, कोनो खिलवाड़ ना। तो तू कुछ कहले कि ना? अरे हम एक्शन तो उहवे ले लेती, लेकिन ओकर धमकीए सुन के हमार गार बेयार हो गेल। साला यहाँ बैठो के साला कल हमरा माल के भाई हमरा के जान से मार देवे के धमकी देत रहे, आ उ समझते नहीं खे हमहू प्यार कइले बानी, कोनो खिलवाड़ ना। तो तू कुछ कहले कि ना? अरे हम एक्शन तो उहवे ले लेती, लेकिन ओकर धमकीए सुन के हमार गार बेयार हो गेल। साला यहाँ बैठो के वैसे तो खतरों के खिलाड़ी हैं हम, पर ठंडे पानी से पंगा कौन लेवे। मैं तुझे याद आऊंगा मेरी जान, मैं तुझे याद आऊंगा मेरी जान। तुझे हिचकी नहीं, सीधा दिल का दौरा पड़ेगा वहाँ।